का रवा जानत बानी की कई गो भारतीय हस्ती भी स्लिप एपनिया से जूझ चुकल बाड़े, जैसे बप्पी लाहिरी आ बादशाह। एगो मशहूर गायक आ संगीतकार रहल बप्पी लाहिरी 2022 में स्लिप एपनिया के चलते आपन जान गवा दहले रहले। इस सिर्फ सेलिब्रिटी के बात नहीं खे, स्लिप एपनिया केहू के संगे हो सकता। स्लिप एपनिया का होला। स्लिप एपनिया एगो अइसन स्थिति है जवना में नींद के दौरान आपके सांस बार बार रुक जाला। अइसन ऐसे होखेला कि आपके वायुमार्ग बंद हो जाला, जवना के चलते शरीर में ऑक्सीजन के कमी होखेला अवुरी नींद बार बार रुक जाला। स्लिप एपनिया के पता कैसे लगावल जाला? स्लिप एपनिया के पता लगावे खातिर डॉक्टर अक्सर नींद के अध्ययन के सलाह देवेले, जवना के नाम बा पॉलीसोमोग्राफी। एह चीजन के जांच कैल जाला। दिमाग की तरंगे, रक्त में ऑक्सीजन का स्तर, दिल के धड़कन आ सांस, आँख आ गोड़ के हलचल। एकरे अलावा ऊपरी वायुमार्ग के जांच भी हो सकेला, जैसे कि नासोफेरिंगोस्कोपी, जवना में नाक आ गला से एंडोस्कोप डाल के रुकावट के जगह के पता लगावल जाला। नींद के एंडोस्कोपी इहो लगभग एक ही निहन होखेला, लेकिन हल्का बेहोशी में कईल जाला ताकि नींद के दौरान स्थिति के सही तरीका से पता चल सके। स्लिप एपनिया के इलाज। स्लीप एपनिया के कुछ इलाज बा। कंटिन्यूअस पॉजिटिव एयरवे प्रेशर CPAP। ई मशीन आपके नाक अवुरी मुंह में हवा भेज देवेले ताकि वायुमार्ग खुला रहे। संगी वजन कम कईल। शराब से परहेज कईल अवुरी साइड में सुते भी मदद कर सकता। सर्जरी। कुछ मामला में सर्जरी के भी जरूरत पड़ सकता। अगर रौरा लागत बा कि रौरा स्लिप एपनिया हो सकेला त एकरा के हल्का में मत ली। दुनिया भर में 93.6 करोड़ लोग स्लिप एपनिया के लक्षण से पीड़ित बाड़े अवुरी बहुत लोग के ठीक से निदान तक नइखे होखर। अपना डॉक्टर से बात करी अवुरी बेहतर नींद अवुरी स्वस्थ जीवन के दिशा में कदम उठाएं।